ते लम्मी उडारी ऐ, बाबल केह्ड़े देस जाना, साढ़ी लम्मी उडारी ऐ, बाबल केह्ड़े देस जाना। मैह्लां दे बिच बिच वे बाबल डोला नेईं लंघदा, इन्हां मैह्लां दे बिच बिच वे बाबल डोला नेईं लंघदा। लोक इट्टां पटा सुट्टांगे, धीए घर जाया अपने। लोक इट्टां पटा सुट्टांगे, धीए घर जाया अपने। तेरे मैह्लां दे बिच बिच वे बाबल डोला नेईं ओ लगदा, दो इट्ट पटा देआंगा, धीए घर जा अपने। दोस्तो, एह् जेह्ड़ा सुहाग रूपा गीत ऐ, कैसी विडंबना ऐ कि धी जेह्ड़ी ऐ, रुदन करदी ऐ अपने बाबल अग्गें कि हे पिता, में जिस घर दे बिच बचपन, जुआनी, ओह् सब किश दिक्खेआ, ओह् गुड्डियां पटोले दिक्खे, अज्ज उस घरा दा मिगी बाह्र कीता जा करदा। पर ओह् रुदन करदी, ब्हाना लांदी भई तेरे इस मैह्लें दे बिच्चा मेरा डोला बाह्र नेईं निकला दा। पर प्यो जेह्ड़ा ऐसे कौल करारे कन्नै बज्झे दा, ओह् आखदा, "धीए, इस डोले गी ते बाह्र कड्ढना, चाहे एह्दे बास्तै मिगी अपने मैह्लें दा ओह् गेट की निं तोड़ने पौग, दो इट्टां की निं पटाने पौङन।" धर्म कन्नै बज्झे दे इस रिश्ते दी एह् रुदन भरोची गाथा जेह्ड़ी इस गीता दे बिच ही, इक मां बैठी दी ऐ, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, उं'दे मना दी गल्ल जेह्ड़ी ऐ ओह् थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? उषा देवी। उषा जी, किन्ना दर्द छलकदा जिसलै अज्ज धियां घरा दे बिच खेढा दियां, बड़ियां सोह्नियां लग्गा दियां, मां दा हत्थ बी बटांदियां कम्म काज च। हां जी। पर हक्क हैनी अपना। जि'यां ओह् जुआनी दी दहलीज च कदम रक्खन, इ'यां गै सिरै पर जेह्ड़ा ओह्दा भार बधी जाना, ते उस भार गी हौला करना, उस कौल कराने च बज्झे दे, बाह्र ओह्दा कुतै तुप्पी। केह् सोचां होंदियां मना च? सोचां बथ्हेरियां होंदियां, जिसलै ओह् पैदा होंदी, उसलै गै सोचां होई जंदियां। जेकर मां प्यो कोल पैसा होऐ तां बी समझोंदा, जेकर नेईं होऐ तां फिर सगुआं जैदा दर्द होंदी ऐ। भई कि'यां असें पैदा जेह्ड़ियां कीतियां, कि'यां बगान्ना घर जानियां न। अजकल्ल दा जेह्ड़ा जमाना ऐ ते ओह् ते बहुत जैदा अग्गें बधी गेदा। अजकल्ल गरीबै दी धी ब्याह्ना बी बड़ा मुश्कल ऐ। मेरियां दो धियां न। पर दाजै दे उप्पर अस दिक्खा करने आं, दुनिया लुटोआ करदी ऐ। पर दाज जेह्ड़ा ऐ, आखदे भी एह् टिकने आह्ली चीज निं ऐ, टिकाऊ निं होंदा। हां जी। भांडे चार देङन कुसै जी गी, जां अपने बच्चे गी तुस कोई गैह्ना गट्टा बी पागे ओ, पर ओह् किन्ना चिर गै साथ दिंदा? साथ दिंदा उसी अच्छे गुण, अच्छे संस्कार जेह्ड़े बच्चे गी दित्ते दे होन। हां जी। पर अज्ज अस दिक्खा करने आं, मुड़ें आह्ले जेह्ड़े न, खास करियै सस्सरियां मावां जेह्ड़े न, ओह् झोली अड्डी अड्डी दाज मंगा करदियां। कन्न दस्सी दस्सियै ते अपने झुमके ते बालू मंगदियां, "भई सानूं गैह्ने पाओ।" पर जिसलै इक कुंडा खड़कै ते ओह् नूंहां जेह्ड़ियां औंगली पाइयै बालियां बाह्र बी कड्ढी लैंदियां। क्या ओह् दाज मंगना चाहिदा अज्ज दे मौके च? अस ते आखने बंद गै होई जा दाज, ते चंगी गल्ल ऐ। ते नौजवान बी करी सकदे न, ते पर जेह्ड़े अमीर लोक आपूं गै दिंदे न, ते फिर ओह् गरीबा दा ते अग्ग मारी गै ओड़दे न, भला इ'नें कि'यां ब्याह्नी ऐ। बड़ा मुश्कल ऐ साढ़े बास्तै। साढ़ियां दो धियां न, असें बहुत मसूस होंदा भई असें कि'यां ब्याह्नियां ते कि'यां देनियां न बगान्नै। पर जेह्ड़े धियें गी अगर कुसै ने इक सदगुणी धी लब्भी जा कुसै दे घर, जेह्ड़ा घर उं'दा सैड सांभी लै, अच्छा घर बनाई ओड़ै, ओह् धी चंगी जां बड़ा जेह्ड़ा माल लेई जा, बड़े पैसें आह्लियां चीजां लेई जा, बड़ा समान लेई जा ते घर जंदे गै जनांग भखाई ओड़ै, ओह् धी चंगी? हां जी, चंगी ते ओह् ऐ जेह्ड़ी घर बसा। घर बसा। हां जी। ज्यादा गुणें दी कीमत होंदी ऐ, ना कि समाना दी, ओह् दाजा दे भांडे ठीठे दी। जी। दोस्तो, बड़े बारी अस जिक्र करने आं कि अज्ज अस आखने आं भई साढ़े घर कुड़ी जेह्ड़ी कोई देऐ, ओह् गुणें दी भरोची दी होऐ। पर कुड़ी मंगने कोला पैह्ले अज्जकल मावां जेह्ड़ियां सस्सरियां बना करदियां, ओह् दाजा आह्ली बक्खी पैह्ले दिखदियां। आखदियां, "फलाने दी नूंह् आई ते उन्न फलानी सस्सू बास्तै हार आंदा गले दा, गुलूबंद आंदे, झुमके बी आंदे।" पर उस धतड़ी गी कोई पुच्छै, "भई, जिन्न हार थुआढ़े गले च पाया जां कन्नै झुमके पाए, क्या ओह्दे अग्गें ओह् सस्स बोली सकदी ऐ? जां उस नूंहां पर ओह् दाड़ा सुट्टी सकदी ऐ?" जे इक दाड़ा सुट्टेआ नेईं, ते उस नूंहां ने उस्सै बेल्लै ओह् हत्थ पाइयै ते हार बी खोही लैना, ते ओह् झुमकियां बी खोही लैनियां, उल्टा लहू बी कन्नै दा कड्ढी ओड़दियां न। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा दोस्तो। हून ग्रां दी अगली संस्कृति सांझ करने थमां पैह्ले इक निक्की जेही ब्रेक।